कठुआ के जम्मू पठानकोट नेशनल हाईवे पर शरपसंद अनासर ने माहौल खराब करने की कोशिश की। मुकामी लोगों की इत्तला के मुताबिक किसी ने आईएसबीटी की दीवार पर welcome Pakistan लिख दिया, जिसके बाद ही पुलिस हरकत में आ गई और पूछताछ शुरू की। मुकामी लोगों ने बताया कि इलाके में माहौल को खराब करने के लिए ही इस तरह की हरकतें की जा रही है। पुलिस इस वाक़े की छानबीन में जुट गई है। मयंक बगोत्रा मेरा नांऽ ऐ जी। ठीक ऐ, में वार्ड नंबर 4 दा निवासी आं। में आखने गल्ल एह् ऐ कि भैया, साढ़े कठुआ दे बिच म्हौल खराब करने दा इक बड़ा बड्डा तंत्र इक रचेआ जा दा, जेह्दे बावजूद साढ़े थुआढ़े सामने ऐ कि एह् मिटाया गेआ ऐ। एह् कु'न मिटाया ऐ? पुलिस आह्ले साढ़े भ्राऽ ऐ, कोई चक्कर निं ऐ, साढ़े अपने लोक ऐ। ना, और केह् मामला होया? भैया, इ'यो होनी सर, दिक्खो, साढ़े जम्मू कश्मीर दा म्हौल ठीक ठाक म्हौल चला दा, फर्स्ट क्लास कोई जो चला दा हा, एह् खराब करने दी कोशिश कीती ऐ। एह् जिहादी ताकतां, में तुसीं ते असीं पाकिस्तान दा, असीं ते आखना कि एह् पाकिस्तान दिरलांत ऐ, असीं केह् लिखना लव पाकिस्तान? एह् जिहादी ताकतें कोशिश कीती म्हौल खराब करने दी। एह् कुतै ना कुतै असीं अपने आप गी हावी रक्खिए, इ'नेंगी दबाइयै रक्खिए। हुन सरकारी केह् आखगे तुस, जि'यां एल्लै मामला होया? आखने कि चौकी इत्थै बनी दी ऐ, दो बंदे लाए दे, कन्नै जीएमसी ऐ, दो बंदे इत्थै आंदे रौह्न, चक्कर लांदे रौह्न। आर्मी बी नाल ऐ इत्थै, आर्मी आह्लें थोह्ड़ी बाह्र चक्कर लाने, चक्कर ते इ'नें लाने न पुलिस आह्लें। दो बंदे होन इत्थै, कोई आ दा, कोई अनवांटेड ऐ, इत्थै बिजनेस एंटिटीज कोई हैन, इत्थै दकानां शकानां बी हैन, कम्म जेह्ड़ी चलदियां न। में आखना सर, एह्दी जांच होनी चाहिदी, सब तो पैह्लें जांच होनी चाहिदी। दिक्खो, एह् मोबाइल ऐ, इत्थै जमाना ऐ, कंप्यूटर जमाना ऐ, इं'दे कोल डंप डाटा ऐ। दिक्खना कि केह्ड़ा केह्ड़ा बंदा कुसै कोल एक्टिव हा, एह् कुसलै खोया, कुसै उस घैंटे केह्ड़ा फोन एक्टिव रेहा, कु'दे नै गल्लबात होआ दी ही, एह् तफ्तीश करी सकदी ऐ, एह् पुलिस करेगी तफ्तीश। मेरा इ'यै रिक्वेस्ट ऐ कि एह् तफ्तीश करो, कैमरे शैमरे जांचियै जेह्ड़ा कल्प्रिट ऐ उसी फड़ो, जांच होनी चाहिदी।